जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला सुबह सुबह गुड मॉर्निंग हे। तो हमन आज सुबह सुबह 4 बजे हमन थोड़ा दौड़े बर आए हन हमर छोटे भाई तरुण के साथ। तो मोर छोटे भाई तरुण हे। तो अउ घुमाबो बेमेतरा थोड़ा संगवारी तो आप मन ला। तो मिलत हन हमन तोला परसराम चौक में। त बेमेतरा परसराम चौक पहुंच गे संगवारी हो हमन ह। देखना चाहूँ परसराम चौक के, आप मन देख लो। परसराम चौक जो परसराम के बहुत बड़े मूर्ति लगे हे दे। तो देख तो संगवारी अपन बेमेतरा हे पूरा एरिया। ये दे मोर दोनों भाई हे, जेवर बांध के आवत हे। त हमन घर आथन संगवारी हो दे, साइकिल में आथन, हमर साइकिल ला देखू। त अभी हमन जात हन होटल, कहाँ? चाय पिए बर। त नाश्ता त बने नहीं हे, त थोड़ा नाश्ता करहूँ बोलथे, नाश्ता त बने नहीं हे। त हमन अभी जात हन होटल जाबो, चाय पिबो मस्त। त अभी वहीं मिलबो तुमन ला होटल में संगवारी हो। त चलो होटल में मिलथन। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हमन घर पहुंच गे हन दे, त हमर घर में मिलाबो हमन ह। त ये मोर माँ ह दे रोटी बनात संगवारी हो, तो देखो आज हमन संडे त आज हमन जल्दी नाश्ता कर देथन। त ये मोर माँ हे। ये दे मोर घर। ये दे मोर पापा हे, प्याज काटत संगवारी हो। ये दे भाई हे दे। ए भैया हे दे अभी ले। उठ बे, उठ रे। ये सुते हे दे, दे, दे। अभी एकर टाइम नहीं है, 10-11 बजे सुत के उठथे। चल अब नेक्स्ट वीडियो में मिलबो संगवारी आप मन ला। अभी के लिए बाय, जय जोहार और जय छत्तीसगढ़।